चलो बता दी, जमुना किनारे स्थित मरघट वाले बाबा के प्राचीन मंदिर के रहस्यमयी कहानी सुनला के बाद मन करी जाए के तनी। नमस्ते जमुना बाजार दिल्ली। हाँ भाई, अभी हमनी के आगल बानी सन कश्मीरी गेट जमुना नदी के किनारे जमुना बाजार में मरघट वाले बाबा बारन, यही जा अभी हमनी के उपस्थिति बाटे। हाँ भाई, कहानी रामायण से जुड़ल बाटे। दरअसल में जब हनुमान जी संजीवनी बूटी लेके आवत लन तो सोचलन कि विश्राम करी, तो विश्राम करेला शमशान घाट पर उतरलन तो यहाँ जितना भी आत्मा भूत प्रेत रहलक इस सबके मोक्ष प्राप्त हो गए। संजीवनी बूटी लेकर हनुमान जी यमुना नदी के किनारे विश्राम करेला उतरलन तो यमुना नदी वचन देली कि जा हम हर साल मानसून के दिन में तारा से मुलाकात करें। तो ई सच्चा घटना बाटे। हर साल मतलब आवली गर्भगृह में यमुना नदी हनुमान जी से मिले। उनको यहाँ पे कुछ नहीं मिलता। भाई, दरबार में बाबा के जे भी आवला और इच्छा से अगर मन्नत मांगल तो पूरा हो जाला। सबसे तो बड़का बात बाकी अगर हुआ कोनो रोग भइल बा तो इहो बाबा हर लेवल मरघट वाले हैं वो बाबा, मरघट वाले। हाँ तो भाई, दिल्ली आई तो मरघट वाले बाबा के जरूर दर्शन करी, क्या कि सब दुख हर लेवल ना, जौन मन्नत मांगे पूरा कर देवलन। जय बजरंग।